یا رحمت للعالمین یا رحمت للعالمین۔ السلام علیکم جی، میں اسارانہ شفیق اوان سلمان عابد اور خالد کیونگ کے ساتھ خبر کی خبر لے کے آپ کی خدمت میں حاضر ہوں، اور پہلے ایک نظر دیکھ لیتے ہیں اخبارات نے آج کیا کہا، اس کے بعد پروگرام کی طرف چلتے ہیں۔ حکومت کے IMF سے مذاکرات کی تفصیلات آج کے تمام قومی اخبارات میں نمایاں طور پر شائع۔ روزنامہ نوائے وقت نے وفاقی وزیر اطلاعات و نشریات چودھری فواد حسین کے بیان کو سرخی میں لیا ہے۔ اپوزیشن غیر ضروری واویلے کے بجائے قومی ایشوز پر توجہ دے، چودھری فواد۔ روزنامہ دنیا نے وفاقی وزراء کے بیانات کو نمایاں طور پر شائع کیا۔ پیپلز پارٹی نون لیگ نے 30 سال میں عوام کو کیا دیا؟ دنیا میں مہنگائی بڑھی، ہم کسی علیحدہ سیارے میں نہیں رہتے، وفاقی وزراء۔ اسی ایشو سے متعلق روزنامہ جنگ نے ان الفاظ کا چناؤ کیا: مہنگائی ختم کرنے کی کوشش کر رہے ہیں ذمہ دار سیاسی بے روزگار، ملک سبسڈی پر نہیں چل سکتا، آج چیزیں مہنگی تو کل سستی ہوں گی، حکومتی ترجمان۔ روزنامہ ایکسپریس نے وفاقی وزیر داخلہ کے بیان کی سرخی لگائی ہے: مہنگائی ساری دنیا میں ہے، مریم نے دھوبی گارڈ میں جیسے اداروں کو ڈسکس کیا، سلوک بھی ویسا ہی ہوگا، شیخ رشید۔ اور روزنامہ پاکستان نے حکومت کے IMF سے مذاکرات کی سرخی لگائی ہے، الفاظ ہیں: IMF سے مذاکرات جاری، مکمل ہونے کا ٹائم فریم نہیں رکھا گیا، وزارت خزانہ۔ دی نیوز کی لیڈ سٹوری کے الفاظ ہیں: کنٹری کانٹ رن آن سبسڈی فواد۔ ڈیلی ٹائمز کی ٹاپ سٹوری کے الفاظ ہیں: ڈونٹ ریز ہیو اینڈ کرائی اوور نان ایشوز فواد۔ ڈان اخبار نے شیخ رشید کے بیان کو مین سٹوری کے طور پر لیا: گورنمنٹ ول کمپلیٹ اٹس ٹرم، رشید ٹیلز اپوزیشن۔ دی نیشن نے IMF سے مذاکرات کو ہیڈ لائن میں لیا: پاکستان IMF ٹاکس ریزیوم ان واشنگٹن ٹوڈے۔ اور ایکسپریس ٹریبیون نے وفاقی وزیر داخلہ کو بیان کی ٹاپ سٹوری میں لیا: رشید وارنز مریم اگینسٹ پلینگ وتھ فائر۔ گلیاں سجنے لگی ہیں جی، بازار سجنے لگ گئے، پورا پاکستان ایک روشنی کا، ایک نور کا مرکز لگ رہا ہے، اور اس کی وجہ صرف اور صرف ایک یہ ہے کہ رحمت للعالمین نبی آخر الزماں نبی پاک صلی اللہ علیہ وآلہ وسلم کا کل جشن ولادت ہے، اور حکومت نے وزیر اعظم عمران خان کی زیر قیادت جس طرح اس عشرے کو منایا ہے، اس کی نظیر ماضی میں تو کہیں نہیں ملتی، اور جتنی محبت کے ساتھ حکومت اس عشرے کے لیے پورا 10-12 دن سے کام کر رہی ہے، یقیناً میں سمجھتا ہوں کہ اللہ تعالیٰ کے اپنے فیصلے ہوتے ہیں، لیکن جو نبی کا نام زندہ رکھتا ہے، خود اللہ نے فرمایا وَرَفَعْنَا لَكَ ذِكْرَكَ، تو جن کا اللہ نے تو نبی کا نام ویسے ہی بلند کر دیا ہے، لیکن جو اس کا حصہ بنتے ہیں یقیناً وہ اللہ کی نظر میں موت بھی ٹھہرتے ہیں، اور اللہ کرے کہ اس نام کی نسبت سے ہمارے ملک کے جو دکھ دلدر ہیں وہ دور ہوں۔ ایک رپورٹ ہے اس حوالے سے، میں پہلے وہ شیئر کرتا ہوں آپ سے۔ ممبر تیرا عرش بری یا رحمت للعالمین یا رحمت للعالمین۔ بسم اللہ الرحمن الرحیم۔ جیسے کہ آپ سب جانتے ہیں، یہ خاص مہینہ ہے، یہ وہ مہینہ ہے جب ہمارے نبی صلی اللہ علیہ وسلم دنیا میں تشریف لے کے آئے۔ یہ برکتوں کا مہینہ ہے، یہ وہ مہینہ ہے جس پہ اللہ نے اپنے حبیب کو اس دنیا میں بھیجا تھا، اور ہمارے نبی صلی اللہ علیہ وسلم کی جو خاص چیز تھی، جو اللہ نے ان کو خطاب دیا تھا، رحمت العالمین، سب انسانوں کو اکٹھا کرنے والا انسان، جو ایک دنیا کی تاریخ کے سب سے بڑے لیڈر تھے، اور لیڈر کی سب سے بڑی جو خاصیت ہے وہ انسانوں کو اکٹھا کرتا ہے، نفرتیں نہیں پھیلاتا۔ اس لیے میں چاہتا ہوں کہ ہم بھرپور طریقے سے سب لوگ اس میں شرکت کریں، اور یہ جو 12 ربیع الاول ہو، یہ ہمارے ملک کی تاریخ کا ایک ایسا جشن ہو، ہم ایک ایسی خوشیاں بنائیں جو پاکستان کی تاریخ میں کبھی کسی نے نہیں پہلے بنایا۔ آج صرف میرا مقصد آپ سب کو یہ پیغام دینا ہے کہ سب اس میں شرکت کریں، ہمارا میڈیا، ہمارے لوگ، ہمارے اقلیتیں، ساری قوم اس میں شرکت کرے، اور انشاءاللہ جب دنیا دیکھے گی تو اس طرح کا 12 ربیع الاول
कभी पहले नहीं बनाया गया होगा। शुक्रिया। पाकिस्तान की तारीख में पहली बार वजीर आजम इमरान खान की खसूसी हिदायत पर हुकूमती सतह पर माह रबीउल अव्वल में रसूल अकरम सल्लल्लाहु अलैहि वसल्लम की आमद की खुशी में अशरा रहमतुल लिल आलमीन पूरे मजहबी जोश व जज्बे से मनाया जा रहा है। वजीर आजम ने वफाक और सूबों को हिदायत की है कि अशरा रहमतुल लिल आलमीन को भरपूर तरीके से मनाया जाए और नौजवान नस्ल को सीरत मुस्तफ़ा से रुशनास कराया जाए। वफाकी वजीर इत्तलात व नशरियात चौधरी फवाद हुसैन ने भी अशरा रहमतुल लिल आलमीन से मुतालिक हुकूमती इक़दामात और तैयारियों के बारे में आगाह किया। ये जो एक सबसे अहम हमारा एक जो रिश्ता है जो अपने रसूल से, अपने पैगंबर से, मोहम्मद मुस्तफ़ा सल्लल्लाहु अलैहि वसल्लम से, उसका इजहार जो है वो हम कर सकें, सो इसके लिए हदायत जो है वो जारी की हैं। वज़ीर मुमलिकत बराए इत्तलात और नशरियात फ़रख हबीब का कहना है कि माह रबीउल अव्वल तो हर साल मनाया जाता है, लेकिन हुकूमती सतह पर जिस शायाना शान तरीके से मनाया जा रहा है इसकी मिसाल नहीं मिलती। इस किस्म के प्रोग्राम्स हमेशा पहले भी होते हैं और सरकारी सतह के भी ऊपर भी होते हैं, लेकिन जो जज्बा हमें कौमी लीडरशिप की तरफ से जब नज़र आता है इस सतह के ऊपर, तो मैं समझता हूँ कि उसके अंदर फिर हर शख्स जो है वो उसी तरीके से जो है वो शामिल हो जाता है। वफाकी वजीर मजहबी उमूर पीर नूरुल हक कादरी का कहना है कि अशरा रहमतुल लिल आलमीन हुकूमती सतह पर मनाना वजीर आजम इमरान खान का नबी मेहरबान सल्लल्लाहु अलैहि वसल्लम से मोहब्बत और अकीदत का इजहार है। वजीर आजम इमरान खान की हिदायत पर मुल्क भर में तमाम सरकारी इमारतों को बरकी कमकमों से रोशन किया गया। प्राइम मिनिस्टर साहब चाहते हैं कि हुजूर सल्लल्लाहु अलैहि वसल्लम की मोहब्बत की जो ये खुशबू है वो नौजवान नस्ल को पहुँचे, और जो हमें अफरा तफरी कल्चर के नाम पर जो ताफन फैला हुआ है, प्राइम मिनिस्टर साहब का ख्याल है कि इसका एक ही इलाज है और वो है रहमतुल लिल आलमीन की ज़ात और शख्सियत, उनके साथ वाबस्तगी, उनके साथ ताल्लुक़। या रहमतुल लिल आलमीन, या रहमतुल लिल आलमीन, या रहमतुल लिल आलमीन, या रहमतुल लिल आलमीन। आई नसीम कुए मोहम्मद सल्लल्लाहु अलैहि वसल्लम, खींचने लगा दिल सूए मोहम्मद सल्लल्लाहु अलैहि वसल्लम। काबा हमारा कुए मोहम्मद सल्लल्लाहु अलैहि वसल्लम, मसफ़ ईमा रूए मोहम्मद सल्लल्लाहु अलैहि वसल्लम। नाम इसी का बाब करम है, देख यही महराब हरम है, देख खुमे अबरूए मोहम्मद सल्लल्लाहु अलैहि वसल्लम। भीनी भीनी खुशबू महकी, बेदम दिल की दुनिया महकी, खिल गए जब गेसुए मोहम्मद सल्लल्लाहु अलैहि वसल्लम। आप सबको जश्न ईद मिलादुन नबी मुबारक हो, और कल इंशाअल्लाह पूरी कौम जश्न मनाएगी और इंशाअल्लाह ताला हम पूरी दुनिया को बताएंगे कि हम नबी सल्लल्लाहु अलैहि वसल्लम से कितनी मोहब्बत करते हैं। आपको याद होगा वज़ीर आज़म साहब ने जब खिताब किया था सलामती कौंसिल में, अक़वाम मुत्तहिदा में, तो उन्होंने एक बात कही थी कि दुनिया यूरोप नहीं समझ सकती कि हम एक मुसलमान आप सल्लल्लाहु अलैहि वसल्लम से कितनी मोहब्बत करते हैं शफीक, और ये मौका है कि दुनिया को हम बता रहे हैं कि हम पूरी कौम कितनी मोहब्बत करती है। बिल्कुल राना साहब बिल्कुल ठीक कहा कि ये बहुत बड़ा इनिशिएटिव है हुकूमत का कि वो अशरा रबीउल अव्वल मना रही है। सिर्फ रबीउल अव्वल का दिन नहीं मना रही, वो नबी करीम सल्लल्लाहु अलैहि वसल्लम के उनकी जो असवा हसना उसको रोशनी डाल रही है। हमारी जो नई नस्ल है उनको बता रही है कि भाई नबी करीम सल्लल्लाहु अलैहि वसल्लम क्या थे। अब देखिए उनको आखिरी खुतबा देख लें, उसमें उन्होंने जो यूरोप और अमेरिका आज वो बात कर रहे हैं ह्यूमन राइट्स की, ये उन्होंने उस वक्त सुना दिए थे। जो एनिमल राइट्स के लोग बता रहे हैं वो उस वक्त उन्होंने बता दिए थे। फिर आप देखें जो उन्होंने अपना गुलाम और काले और गोरे का फ़र्क ख़त्म किया था अमेरिका में, अब भी ये अपना वो काले के बचाव की मुहिम चल रही है। और उन्होंने पूरी दुनिया को ना, उनका जो था पूरी दुनिया को उन्होंने एक मैसेज दिया कि सब बराबर हैं। और ये चीज़ें जो है ये जब हाईलाइट करेंगे, हमारे बच्चे देखेंगे इसको, हमारी आने वाली नस्लें देखेंगी, तो उन्हें पता चलेगा कि भाई ये हमारी असल क्या थी।
یہ جو آج یورپ امریکہ یہ کھپ ڈال رہے ہیں کہ ہیومن رائٹس اور فلاں رائٹس، تو یہ نبی کریم صلی اللہ علیہ وسلم میں 1400 سال پہلے دے گئے تھے. بڑی اچھی بات، بڑا اچھا انیشیٹو ہے کہ حکومت اسے کنٹینیو کرے اور پورا سال بچوں کو بتائے، اس کی کتابیں چھاپے، لوگ نیچے بچوں تک لے گئے، اس میں ٹی وی پروگرام ہوں، کہا کہ ہمارے بچوں کو اویئرنیس ہو، اسکولوں میں پروگرام ہوں، اور یہ بہت بڑا انیشیٹو ہے اور اس کا اجر تو ان کو ملے گا، ساتھ جو منا رہے ہیں پوری قوم کو اجر ملے گا. بالکل ٹھیک ہے. علامہ طاہر رشیفی صاحب نے ہمیں جوائن کیا ہے، میں چاہ رہا تھا کہ ان سے گفتگو کا آغاز کریں. علامہ صاحب السلام علیکم. عاشر رحمت للعالمین منا رہے ہیں اور کل پوری قوم الحمدللہ جشن عید میلاد النبی منائے گی، کیسا دیکھتے ہیں اس اقدام کو؟ بسم اللہ الرحمن الرحیم، نحمدہ ونصلی ونسلم علی رسولہ الکریم. شکریہ رام صاحب. گزارش یہ ہے کہ اصل پرابلم یہ ہے کہ ہمارے ہاں ہم رسول اللہ صلی اللہ علیہ وسلم سے عشق کا اظہار اور اعلان تو کرتے ہیں، مناتے ہیں، اپناتے نہیں ہیں. اصل بات وہی ہے جو پرائم منسٹر صاحب نے پچھلے دنوں کہی تھی کہ ہماری نسل، ہمارے لوگوں کو، ہماری نوجوان نسل کو یہ معلوم ہو کہ ہمارے آقا علیہ الصلوۃ والسلام کی تعلیمات کیا ہیں، آپ کی سیرت طیبہ کیا ہے، آپ کے عمل کیا ہے، آپ کا قول کیا ہے، آپ کے اصحاب اور اہل بیت نے کس انداز سے آپ کے فرامین پہ عمل کیا ہے، اور ہمارا جو عشق کا اور غلامی کا دعویٰ ہے وہ کب کامل اور اکمل ہوگا. تو یہ اس کا بنیاد ہے. جیسا کہ سیرت اتھارٹی قائم کرنے کا اعلان کیا گیا، اس کا بھی یہی مقصد ہے کہ رسول اللہ صلی اللہ علیہ وسلم کی جو تعلیمات ہیں اور رسول اللہ صلی اللہ علیہ وسلم کی جو سیرت طیبہ ہے اس سے دنیا کو آگاہ کیا جا سکے، اپنی نوجوان نسل کو آگاہ کیا جا سکے. تو میں سمجھتا ہوں کہ اس وقت جو ملک میں ایک فضا بنی ہے اور بن رہی ہے، اس سے اس معاملے میں بہت جو ہے مدد ملے گی کہ ہماری نسل کو، ہمارے لوگوں کو، دنیا کو معلوم ہو سکے کہ آقا علیہ الصلوۃ والسلام کی دنیا کے تمام امور میں، خواہ وہ اقلیتوں کے مسائل ہیں، خواہ وہ عورتوں کے مسائل ہیں، خواہ وہ بچوں کے مسائل ہیں، خواہ وہ کردار سازی ہے، اس حوالے سے کیا تعلیمات ہیں اور ہمیں کس طرح اس پہ چلنا ہے. اچھا سر، جو اس وقت پاکستان کی صورتحال ہے، ہم ایک کرائسس سے گزر رہے ہیں. ایسے کرائسس میں سیرت النبی صلی اللہ علیہ وآلہ وسلم کا جو امپیکٹ ہے وہ سوسائٹی کے اوپر بڑا اہم ہے. آپ نہیں سمجھتے کہ جیسے آپ نے ایک جملہ کہا کہ مناتے ہیں اپناتے نہیں، آپ صلی اللہ علیہ وسلم کی جو تعلیمات ہیں اسے عام کرنا اس وقت کی سب سے اہم ضرورت ہے؟ دیکھیں، میں سمجھتا ہوں کہ ہم جہاں پہ آگے کھڑے ہو گئے ہیں، اگر اب بھی ہم سیرت مصطفیٰ صلی اللہ علیہ وسلم کو نہیں اپنائیں گے اور ہم اس نظام کی طرف نہیں جائیں گے جس نظام کے لیے یہ وطن قائم ہوا تھا، تو اس سے بڑی ہماری بدقسمتی نہیں ہو سکتی ہے. تمام آپ نے دنیا کے نظام دیکھ لیے، آہستہ آہستہ فیل ہوتے چلے جا رہے ہیں اور کچھ تو مکمل ختم ہو گئے ہیں. آپ جو آج اسکینڈینیوین کنٹریز ہیں، یہاں ایون کہ برٹش آئین بھی اگر آپ دیکھتے ہیں تو آپ کو معلوم ہوتا ہے کہ وہاں بھی بہت سارا کچھ جو ہے وہ آقا علیہ الصلوۃ والسلام اور خلفاء راشدین کی تعلیمات سے لیا گیا. گریٹ عمر لا ہے بعض اسکینڈینیوین کنٹریز میں. ہمارے ہاں جو ہے، ہمارے ہاں ہی نہیں، ماں سوائے سعودی عرب کے جہاں چند اللہ کی حدود نافذ ہیں، باقی کسی اسلامی ملک میں جو ہے اس حوالے سے آگے پیش رفت نہیں ہے. تو ہمارا تو آئین بھی یہ کہتا ہے، قانون بھی یہ کہتا ہے، ہمارا آئین قرآن و سنت کے تابع ہے، اور قرآن و سنت اور مدینہ منورہ کی طرف کی ریاست کیا ہے کہ جہاں پر انصاف آپ کو آپ کی دہلیز پہ ملتا ہے، جہاں انصاف خریدنا نہیں پڑتا، جہاں کو بھوکا نہیں سوتا، جہاں معاشرے کے اندر طبقات کی تقسیم ایسی نہیں ہوتی کہ غریب غریب تر ہو جائے اور امیر امیر تر ہو جائے اور کوئی کسی کا احتساب ہی نہ کر سکے. تو میں سمجھتا ہوں اب یہ ایک موقع ہے. عمران خان صاحب ایک مؤذن ہیں جو اذان دے رہے ہیں، آؤ پاکستان کو مدینہ منورہ کی طرف کی ریاست بنائیں. ہم سب کو مل کر اپنی ذات سے شروع کرنا ہوگا. نظام مصطفیٰ جو ہے نا، ہم بات کرتے ہیں، ہمیں اپنی ذات اور اپنے گھروں سے شروع کرنا ہوگا. اور جب ہم اس طرف نکل پڑیں گے تو انشاءاللہ اللہ کی مدد بھی آئے گی، اللہ کی نصرت بھی آئے گی. اور وہی رزاق ہے، وہی کارساز ہے. اور قرآن کریم میں کہا گیا ہے کہ قریۃً آمنۃً مطمئنہ، ایک امن والی، اطمینان والی بستی تھی. پھر اللہ کی ناشکری ہوئی، فکفرت بانعم اللہ،
फ़अज़ाक़ह अल्लाहु लिबासल जूइ वल खौफ। फिर अल्लाह ने जो है उस नाशुक्री के नतीजे में खौफ का और भूख का अजाब मुसल्लत कर दिया। आज हम इसी कैफियत से दो चार हैं और इससे निकलने का एक ही रास्ता है, और वो रास्ता ये है कि हम रसूल अकरम सल्लल्लाहु अलैहि वसल्लम की जो तालीमात और सीरत तय्यबा है उसके मुताबिक अपनी ज़िंदगी को गुजारें। बहुत शुक्रिया ताहिर अशरफ साहब। सलमान, एक जुमला बड़ा खूबसूरत उन्होंने कहा कि हम मनाते हैं अपनाते नहीं हैं। यही मेरा ख्याल है कहीं हमारा थोड़ा सा अलमिया है। देखिए, बात यह है कि अगर हम अपने सियासी निज़ाम को देखें, समाजी निज़ाम को देखें, अखलाकी निज़ाम को देखें, माशी निज़ाम को देखें, अपने गवर्नेंस के निज़ाम को देखें, तो जो मामलात रसूल है ना, जो नबी करीम सल्लल्लाहु अलैहि वसल्लम का तर्ज़ अमल था, तौर तरीक़ा था, अतवार थे, वो है असल में हमारा नमूना, ठीक, जिनकी बुनियाद पर हमें अपने माशरे की तश्कील नौ करनी थी। अब बस बुनियादी मसला ये आ रहा है, जो बात अभी शफी साहब ने भी की है, कि किस तरीके से हम उनकी तालीमात को आम करें और लोगों को ये बताएं कि मगरिब के मुकाबले में हमारी तालीम, हमारा फ़लसफ़ा, हमारी सोच, हमारी फ़िक्र, हमारा दीन ख़ुद हमारी कितनी बड़ी ताकत बन सकता है। अब आप देखिए ना कि जब हम अपने इर्द गिर्द बहुत से मसलों का डिस्कस करते हैं, वो सियासी मसलों को भी, समाजी मसलों को भी, तो हम उसके रहनुमाई किससे लेते हैं? हम रहनुमाई अगर नबी करीम सल्लल्लाहु अलैहि वसल्लम की तालीमात से लें तो उसका नतीजा कुछ और निकलेगा। बिल्कुल। अगर हम उसकी रहनुमाई जो है वो किसी मगरिब के किसी फ़लसफ़े से लेते हैं तो उसका नतीजा कुछ और निकलेगा। तो मेरा ख्याल ये है कि जो बहुत अच्छी कोशिश प्राइम मिनिस्टर साहब ने की है कि एक इसको तालीमात को आम कैसे किया जाए। अब मैं आपको बताऊँ, अब हमारे यहाँ होता ही है कि इस तरह की तालीमात को जब हम आम करने की बात करते हैं तो हम मदारिस के बच्चों तक चीज़ों को महदूद करते हैं। बिल्कुल सही। हम समझते हैं शायद दीनी तालीम हासिल करना इनका काम है, और ये दुनियावी तालीम के जो बच्चे हैं इनको दीनी तालीम के बारे में बिल्कुल पता ना हो। देखिए, आपकी दुनियावी तालीम हो, आपकी दीनी तालीम हो, आपकी माशरती तालीम हो, अखलाकी तालीम हो, उस सब के साथ इसको इंटीग्रेट करने की ज़रूरत है। तो मैं समझता हूँ कि ये जो दिन है बुनियादी तौर पे यौम वलादत जो है, वो हमें इस बात का दर्स देता है कि हमने इसको कैसे अपनी सोशल ट्रांसफॉर्मेशन के अंदर, अपने माशरती ट्रांसफॉर्मेशन के अंदर, अपनी माशी ट्रांसफॉर्मेशन के अंदर, अपनी सियासी ट्रांसफॉर्मेशन में कैसे इस्तेमाल करना है। अगर हम इसमें कामयाब हो जाएं तो फिर आप देखिए हमारा माशरा जो है वो माशरा होगा जो असल हकीकी इस्लामी फलाही माशरे की हम बात करते हैं। बिल्कुल ठीक है। एक नात आपको सुनाना चाहता हूँ, और आतिफ असलम ने बड़े खुशू से वो नात पढ़ी है। नात एक आप सुनिए ज़रा। मुस्तफा जाने रहमत पे लाखों सलाम, शम्माए बज़ में हिदायत पे लाखों सलाम। हम गरीबों के आका पे बेहद दरूद, हम बेहद दरूद, हम फकीरों की सरवत पे लाखों सलाम, शम्माए बज़ में हिदायत पे लाखों सलाम, लाखों सलाम। मिंबर तेरा अर्शे बरी या रहमतुल लिल आलमीन, या रहमतुल लिल आलमीन। हम फ़कीरों की सरवत पे लाखों सलाम। खालिद साहब, माहौल जो है बड़ा इस टाइम इलेक्ट्रिक सा हुआ है, कैसा फील कर रहे हैं आप? देखिए कि ईद मिलादुन नबी तो 12 रबीउल अव्वल को पहले भी हम देखते रहे हैं कि हर साल इस दिन को अकीदत और एहतराम के साथ मनाया जाता है, लेकिन अब हम देख रहे हैं कि पहली बार हुकूमती सतह पर और रियासती सतह पर इसको इस दिन को जो है वो मनाने के लिए जो सरपरस्ती जो है वज़ीर आज़म पाकिस्तान की तरफ से ऐलान किया गया है, ये बहुत अच्छा और बड़ा एक हुकूमत का एक इक़दाम है। और ये ऐसा दिन है कि जहाँ जब ईद मिलादुन नबी के जुलूस हर गांव के अंदर, हर शहर के अंदर, छोटे बड़े मकामात पर जब निकाले जाते हैं तो हम वहाँ देखते हैं कि तमाम जो सियासी जमातें हैं
तमाम सियासी जमातें जो हैं अब वो अपने मामूल के जो इख्तलाफात हैं उनको भूल कर इस दिन जो हैं हमें इकट्ठे नज़र आते हैं और मुत्तहद नज़र आते हैं। और जो जुलूस ईद मिलादुन नबी के होते हैं उसमें तमाम सियासी जमातों की लीडरशिप भी हमें नज़र आती है। और इस दिन के हवाले से हमने ये भी देखा है कि जिस तरह हुकूमती इक़दाम जो हैं हमें वफाक में भी नज़र आते हैं, हमें सूबे में भी नज़र आ रहे हैं, और पंजाब के अंदर भी इस तरह जो है वो भरपूर तरीके से अशरा रहमतुल आलमीन को मनाने के लिए हुकूमत ने जो पिछले साल जो है 10,000 के करीब जो स्टूडेंट्स थे उनमें जो है वो वज़ाइफ स्कॉलरशिप दिए गए। तो अब उसका जो बजट पिछले साल 50 करोड़ था उसको बढ़ाकर अब 1 अरब रुपया पंजाब के अंदर भी कर दिया गया है। और दूसरा देखिए कि इस वक्त जो 12 रबीउल अव्वल का दिन है, हम देख रहे हैं कि तमाम जो सियासी जमातें हैं, ख्वाह उनका तल्लुक हुकूमत से हो या अपोजिशन से हो, तमाम जमातें जो हैं इस दिन को अकीदत व एहतराम से मना रही हैं, और जितनी उनकी मामूल की सियासी सरगर्मियाँ थी वो मुअत्तल बड़ी अच्छी बात है, बड़ी अच्छी बात। और ख़ास तौर पर आपको पता है कि बलूचिस्तान के अंदर अदम अतमाद की तहरीक का एक मामला चल रहा है, लेकिन वहाँ पर भी जो है ईद मिलादुन नबी की वजह से पहले तारीख तो 20 से पहले बनती थी, लेकिन ईद मिलादुन नबी की वजह से दिन के एहतराम में इसको 20 अक्टूबर को अब इजलास जो है बलूचिस्तान असम्बली का तलब किया गया है। और इसी तरह आपको याद है कि सानिया कारसाज जो है, जहाँ बेनज़ीर भुट्टो जब पाकिस्तान आई तो उन पर जब हमला हुआ तो उसमें 135 के करीब लोग उसमें जहाँ भाग हुए थे, और उस सानहे की याद में पीपल्स पार्टी ने जो अपना जलसा रखा तो वो भी एक दिन पहले रख दिया। बिल्कुल ठीक, बिल्कुल तो ठीक इस है। तरह इससे हमें सारे ये भी नजर आता है कि सारे मिल के सब ठीक है, सब से मिलकर कर रहे हैं, लेकिन देखिए अपोजिशन क्या कर रही है। मौलाना फजल रहमान जो खुद को आलम दीन कहते हैं, और मुस्लिम लीग नून उन्होंने क्या किया फैसलाबाद में, बहरहाल उनको उनका इसका साथ नहीं है। खालिद हुजूम साहब ने ठीक कहा कि हमें एक होना चाहिए, कम अज़ कम चलो सियासत से हट जाए, इस दिन पे एक हो जाए, लेकिन उस दिन को भी उन्होंने बख्शा, और वो आज उनका PDM का इजलास भी है। अब आप क्या उनसे तवक्को कर सकते हैं? कम अज़ कम एक इनिशिएटिव गवर्नमेंट ने अच्छा लिया है, वो नबी करीम सल्लल्लाहु अलैहि वसल्लम के लिए लिया है, और पूरा अशरा मना रहे हैं, कम अज़ कम इसमें आगे हिस्सा डालें, वहाँ पे तो सियासी तकसीम पैदा ना करें। हमें ज्वाइन किया ज़ियाउल्लाह शाह बुखारी साहब ने, रुकन है इस्लामी नज़ाती कौंसिल पाकिस्तान। मैंने कहा ज़रा उनसे भी बात करते हैं। ज़ियाउल्लाह साहब अस्सलाम वालेकुम, कैसा देख रहे हैं इस इक़दाम को, और क्या समझते हैं कि मुआशरे को इसका क्या फ़ायदा होगा? सर मैं कहता हूँ ये बहुत खूबसूरत मामला है, बड़ी खूबसूरत ये एक पॉलिसी है, और यकीनन ये हमारे ईमान का तकाजा है। ये रसूल करीम सल्लल्लाहु अलैहि वसल्लम के साथ जो हमारी मोहब्बत है, हमारा वालिहाना लगाव है, ये उसका नतीजा है। और मैं समझता हूँ प्राइम मिनिस्टर इमरान खान, अल्लाह उसको अजर अजीम अता फरमाए कि उसने पहली बार जिस शान के साथ, जिस अंदाज के साथ रसूल करीम सल्लल्लाहु अलैहि वसल्लम की सीरत मुबारक के हवाले से कि पूरे 10 दिन पाकिस्तान की गली गली में, शहर शहर में उसकी खुशबू फैल जाए, पूरा साल उसके असरात हमारे मुआशरे पर, हमारे वतन अजीज की फजाओं में मुरतब रहे, तो मैं समझती हूँ ये बहुत ही खूबसूरत तरीन काम है। और इस वक्त मैं चूंकि मुसलसल खुद मसरूफ हूँ कि मैं तमाम जितने सरकारी बड़े प्रोग्राम हो रहे हैं मैं उनमें हाजिर हो रहा हूँ। अभी ईवान सदर में 12 रबीउल अव्वल के भी हम जा रहे हैं, मेरा वहाँ खिताब है। तो मैं ये देख कि अल्हम्दुलिल्लाह इन प्रोग्राम्स का कि उसमें हर नबी वसल्लम की सीरत मुबारक के मुख्तलिफ पहलू हम बयान कर रहे हैं। कल भी मैं और अगर डॉक्टर पीर नूरुल्लाह कादी साहब, दामद बरकत मुदारी, हमारे साकी वजीर बड़े मजहबी मूड, हम इकट्ठे थे एक प्रोग्राम में। 3 दिन पहले भी हम इस्लामाबाद में सीरत नबी सल्लल्लाहु अलैहि वसल्लम के एक प्रोग्राम में इकट्ठे थे। तो मैं महसूस कर रहा हूँ, मैं देख रहा हूँ, खुद एहसास हो रहा है कि खुशबू फैल रही है पूरे वतन अजीज में, पूरे पाकिस्तान में। नबी करीम अलैहिस्सलाम का जिक्र मुबारक करना ये कितना अजीम अमल है कि हमारे एक शायर ने जज्बात की तर्जमानी करते हुए बिल्कुल सच कहा कि जब उन्हें याद कर लिया तो सुबह महक महक उठी, जब उनका गम जगा लिया तो रात मचल मचल गई। हमारा अशरा रहमतुल्लाह अलैहि वसल्लम के अनुमान से जो ये हम 130 पाकीज़ा अय्याम से गुजर रहे हैं, मैं समझता हूँ ये बहुत ही खुशाइंद और बहुत मुबारक अमल है। और इंशाअल्लाह रहमान की मोहम्मद से वफा तूने हम तेरे हैं, और यकीनन जिसे अल्लामा इकबाल रहमतुल्लाह अलैह ने फरमाया था, मोहम्मद से वफा तूने तो हम तेरे हैं, ये जहाँ चीज है क्या लहो कलम तेरे हैं, अल्लाह हमसे राजी हो जाएगा।
اللہ ہم سے خوش ہو جائے گا نبی صلی اللہ علیہ وسلم کے ذکر مبارک کرنے سے کہ ورفعنا کا ذکر اللہ تعالیٰ خود فرماتے ہیں ہم نے آپ کا ذکر مبارک بلند کر دیا، تو ہم اللہ تعالیٰ کی اس منشا کے مطابق آپ کے محبوب صلی اللہ علیہ وسلم کا ذکر مبارک بلند کر رہے ہیں، تو انشاءاللہ اس کے احتیاط ملیں گے، اس کے اللہ تعالیٰ راضی ہو کر ہمیں نعمت اور صلہ عطا فرمائے گا، ہمارے وقت میں استحکام آئے گا، خوشحالی آئے گی انشاءاللہ، امن و امان اور قرار آئے گا انشاءاللہ، اللہ ہمارے دفاع کو اور مضبوط کرے گا۔ تو یہ چیزیں عام نہیں ہیں، یہ بالکل اللہ کی اور اللہ کے فضل و کرم سے یہ چیزیں ہوتی ہیں۔ تو میں بار پیش کرتا ہوں وزیر اعظم عمران خان صاحب کو، اللہ نے ان کو یہ توفیق دی، ذالک فضل اللہ یؤتیہ من یشاء، یہ سعادت بزور نیس پانا بخشد خدائے بخشندہ، یہ اللہ نے ان کی تائید کی، اللہ نے ان کو توفیق دی، اللہ نے خود ان کی یہ رہنمائی فرمائی کہ میرے حبیب مکرم صلی اللہ علیہ وسلم کے ساتھ اس طرح اظہار محبت کرو۔ وہ سورہ لالا زار پھرتے ہیں، تیرے دن اے بہار پھرتے ہیں، اس گلی کا گدا ہوں جس میں مانگتے تاجدار پھرتے ہیں۔ ہائے غافل وہ کیا جگہ ہے یہاں، 5 جاتے ہیں 4 پھرتے ہیں۔ ایک بریک لے رہے ہیں جی، بریک کے بعد آتے ہیں آپ کی خدمت میں۔ منبر تیرا عرش بری یا رحمت للعالمین یا رحمت للعالمین۔ بسم اللہ الرحمن الرحیم۔ جیسے کہ آپ سب جانتے ہیں یہ خاص مہینہ ہے، یہ وہ مہینہ ہے جب ہمارے نبی صلی اللہ علیہ وسلم دنیا میں تشریف لے کے آئے۔ یہ برکتوں کا مہینہ ہے، یہ وہ مہینہ ہے جس پہ اللہ نے اپنے حبیب کو اس دنیا میں بھیجا تھا، اور ہمارے نبی صلی اللہ علیہ وسلم کی جو خاص چیز تھی، جو اللہ نے ان کو خطاب دیا تھا، رحمت العالمین، سب انسانوں کو اکٹھا کرنے والا انسان، جو ایک دنیا کی تاریخ کے سب سے بڑے لیڈر تھے، اور لیڈر کی سب سے بڑی جو خاصیت ہے وہ انسانوں کو اکٹھا کرتا ہے، نفرتیں نہیں پھیلاتا۔ اس لیے میں چاہتا ہوں کہ ہم بھرپور طریقے سے سب لوگ اس میں شرکت کریں، اور یہ جو 12 ربیع الاول ہو، یہ ہمارے ملک کی تاریخ کا ایک ایسا جشن ہو، ہم ایک ایسی خوشیاں بنائیں جو پاکستان کی تاریخ میں کبھی کسی نے نہیں پہلے بنایا۔ آج صرف میرا مقصد آپ سب کو یہ پیغام دینا ہے کہ سب اس میں شرکت کریں، ہمارا میڈیا، ہمارے لوگ، ہمارے اقلیتیں، ساری قوم اس میں شرکت کرے، اور انشاءاللہ جب دنیا دیکھے گی تو اس طرح کا 12 ربیع الاول کبھی پہلے نہیں بنایا گیا ہوگا۔ شکریہ۔ منبر تیرا عرش بری یا رحمت للعالمین یا رحمت للعالمین۔ منبر تیرا عرش بری یا رحمت للعالمین یا رحمت للعالمین۔ علامہ حسین اکبر صاحب ہمارے ساتھ موجود ہیں، رکن ہیں اسلامی نظریاتی کونسل پاکستان کے۔ علامہ صاحب السلام علیکم۔ عشر رحمت للعالمین منانے کے لیے جو اقدامات کیے جا رہے ہیں، آپ کس نظر سے دیکھتے ہیں اسے؟ بسم اللہ الرحمن الرحیم۔ میں سمجھتا ہوں کہ ایک انتہائی احسن اقدام ہے۔ ویسے تو پورا سال شان رسالت رحمت اللہ عالمین
कि यौम मनाए जाए तब भी हक अदा नहीं होता, लेकिन रबीउल अव्वल में एक अशरे का एहतमाम और फिर मुख्तलिफ मुतनव्वे किस्म के प्रोग्रामों का इनेकाद मैं समझता हूँ कि शायद तारीख़ पाकिस्तान में पहली मरतबा ऐसा हुआ है कि वज़ीर आज़म खुद डेली रिपोर्ट भी ले रहे हैं और इन प्रोग्रामों की निगरानी भी कर रहे हैं, और तमाम सूबाई हुकूमतें डिवीजनल ज़िली सतह तक ये प्रोग्राम जो हैं कॉलेजेस, यूनिवर्सिटियों, स्कूलों में, तो मैं समझता हूँ कि सीरत शनासी के हवाले से, मकाम रिसालत के हवाले से और दुश्मनान रिसालत को मुंह तोड़ जवाब देने के हवाले से ये इंतहाई आसान इक़दाम है। अच्छा सर, ये बताइएगा कि इस अशरे के जो इम्पैक्ट है सोसाइटी पे सर, वो क्या आपको लगता है, क्या नज़र आ रहा है? देखिए, मैं समझता हूँ कि एक तो ये जो इन्होंने ऐलान किया है कि हम शायद सीरत अथॉरिटी या क्या करना चाहते हैं, एक तो वो बहुत आसान इक़दाम है। दूसरा ये है कि जो सिलेबस की किताबों में बाज़ाब्ता एक सीरत की किताब जो है वो डाल दी गई है या डाली जा रही है, वो भी एक आसान इक़दाम है। फिर इस वक्त जो प्रोग्राम हो रहे हैं उसमें सीरत के मुख्तलिफ मौज़ूआत मुतय्यन किए गए हैं, यानी मौज़ूआत का तयन जो है ये प्रोग्राम की जामियत को और चार चांद लगा देता है कि इंसान जो है उस मौजू के तनाजुर में गुफ्तगू करता है, सुनने वाले को भी कुछ मिलता है। तो मैं तो ये समझता हूँ कि अगर इस तरह जनाब रिसालत इमाम सल्लल्लाहु अलैहि वसल्लम की सीरत मुबारका के मुख्तलिफ गोशों को एक बाकायदा उन्वान देकर उजागर किया जाए तो उससे बहुत ज़्यादा फ़ायदा होगा, बजाय इसके कि हम उसको एक ही मौजू पे रहें। अगरचे उनकी ज़िंदगी का एक पहलू भी इतना वसी है, तो हम तालिब इल्म में हमें सीखना है, तो अगर ये जो पहली मरतबा मौज़ूआत की सूरत में सिलसिला शुरू हुआ है, ख़वातीन के लिए अलग, बुज़ुर्गों के लिए अलग, बच्चों के लिए अलग, तालीम के लिए अलग, मईशत, ये सारे पहलू मुख्तलिफ जो इसमें कवर किए जा रहे हैं, इससे हमें बहुत कुछ मिलेगा। और मैं समझता हूँ कि आइंदा के लिए जो अथॉरिटी बनाई गई है या बनाई जाएगी, उसके लिए भी एक रहनुमा उसूल यहाँ से हमें हासिल होंगे कि हमें किस तरह इसको आगे लेके बढ़ना है। मैं तो ये चाहूँगा कि आपकी सीरत के मुख्तलिफ पहलुओं को छोटे छोटे किताबचों की सूरत में भी प्रिंट करके तकसीम किया जाए और मुख्तलिफ मौज़ूआत पे साल भर जो है वो डिस्कशन होनी चाहिए। बाकायदा मौज़ूआत, माशरती मसाइल, यूनिवर्सिटियों में इस वक्त वेबिनार हो रहे हैं, सेमिनार हो रहे हैं, उसमें समाजी मसाइल को लिया जा रहा है, घरेलू मसाइल को लिया जा रहा है, तालीमी मसाइल को लिया जा रहा है। तो ये अलग अलग जो चैप्टर मुअय्यन कर दिए गए हैं, इसमें हमें इस सीरत के मुख्तलिफ पहलू को समझने में बड़ी आसानी होगी और समझाने में बड़ी आसानी होगी। तो ये एक इंतहाई आसान इक़दाम है। मैं समझता हूँ कि इस सिलसिले को तो पूरा साल जारी रहना चाहिए। बहुत शुक्रिया अल्लामा साहब, बहुत शुक्रिया आपका बात करने। साहब, आप भी सारा ऑब्जर्व कर रहे हैं, ये पहली बार हुआ है कि पूरा अशरा मना रहे हैं आप, और प्राइम मिनिस्टर ने भी ये कहा और हमारे जो उलमा ये भी कह रहे हैं, जब तक हम हुज़ूर पाक सल्लल्लाहु अलैहि वसल्लम की तालीमात पे अमल नहीं करेंगे, उनके असवा हुस्न पे अमल नहीं करेंगे, हम वो टारगेट अचीव नहीं कर सकते जिसकी निशानदेही प्राइम मिनिस्टर ने की है। और बतौर मुसलमान भी हम अगर उनको फॉलो करें, आखिरी खुतबे को फॉलो करें, तो हमारे तमाम मसाइल जो उसका उसमें हल है। तो आप इस बारे में क्या कहते हैं, हुकूमत क्या इक़दाम है और क्या आप तजवीज़ करते हैं? देखिए शफीक साहब, जब रियासत मदीना का आगाज़ हुआ तो वो कोई बहुत अमीर रियासत नहीं थी, ठीक है, को बहुत वहाँ पैसा नहीं था, वहाँ पे भी गुर्बत थी। ये अंदाज़ा करें कि हज़रत अली करम अल्लाह वजह एक रोटी लेके आते हैं और वो हज़रत फ़ातिमा ज़ोहरा रज़ी अल्लाह ताला अन्हा को देते हैं, वो उसके 4 टुकड़े करके एक हज़रत इमाम हुसैन रज़ी अल्लाह ताला को देती हैं, एक हज़रत इमाम हसन को देती हैं, एक हज़रत अली को, और चौथा टुकड़ा जो है वो उठा के दरवाजे की तरफ भागती हैं। तो हज़रत अली कहते हैं कि कहाँ जा रहे हो? तो वो कहती हैं कि बाबा 3 दिन से भूखे। आप अंदाज़ा करें कि जिनकी दस्तरस में जन्नत है, जिनकी दस्तरस में ये कायनात है, वो 2-2, 3-3 दिन फाके से रहते थे। इसका मतलब है वहाँ गुर्बत थी, लेकिन वहाँ पे असल बात थी बरकत, बरकत थी, तकवा था उन लोगों में, नीयत थी। हमारा अलमिया ये है कि अल्लाह ने हमें बहुत कुछ दिया इस मुल्क में यार। हमारे आबाओ अजदाद जब आए थे तो उनके पास क्या था, वो वहाँ पे उनके पास क्या था। यहाँ पे आने के बाद अल्लाह ने हमें क्या नहीं दिया। हम सबके पास गाड़ियाँ, हमारे तो बाप के पास साइकिल भी नहीं थी,
हम पैदल थे, हमारे घर के अंदर एयर कंडीशन लगे हुए, हमारे बच्चे अच्छे स्कूलों में पढ़ रहे। इससे बड़ी रहमत और क्या होगी अल्लाह की हम पे। लेकिन हमारे अंदर तकवा, हमारे अंदर बर्दाश्त नहीं है। अगर इस सोसाइटी में तकवा पैदा हो जाए, इस सारे अशरे का जो सबसे बड़ा मकसद है वो ये कि लोगों को पता चले कि नबी सल्लल्लाहु अलैहि वसल्लम जो थे उनकी जिंदगी किस तरह कितनी जहतें थी।